देखस तो हनी के उम्र के हम रहनी तो बकरी की भी ना छोड़त रहनी आ खैनी चाहे गुटखा पान सिगरेट कौनो नशा मत छोड़ी हस पैसा लगी हम दे बाबू माई कतनो माना करी है नशा से बबुआ बरे ना आज तक सही काम के बतैले बा हमारे एक में बहुत महारती हासिल कैले बानी लड़की बजावस पटावस एगो सामान लौका बैगन हाँ चोरी बहुत तोर तीर करे में फर्स्ट बारे बुआ जान ले हाय साला तो तैयार होता साला एकदम लेहड़ा निकली स्कूले जाता ही यार कहे नहीं कि स्कूले न जेल करस साला कहाँ शिक्षा बा ऐसन आ सुन बबुआ आ जौन ते काम करत रे वो काम छोड़ दे पढ़ाई लिखाई अब देख तो अब जाके कल बकरी के पाल देते रहला कितना बढ़िया काम करते रहला इसने काल काम सिखत सालते नहीं नाम कर सब बदमाशी गुंडा चोर छिनारी इहे करस वो झटिया ले लिया जाके छत्तीस सिंह के बैठा के पीछवा बैठले रहा पर इंटर कैले रे साला 1993 में 91 से 93 में इंटर करा के ये तो घूमत हुए घूमी ना घूमही में हमारे बीत जा सकता वह ठीक है मांगे में ना तो कैसे हमारे चली काम तो तू ही दर्शन करा हमारा दर्शन हमसे का प्रचार करवावत हुआ एडवर्टाइज करवावत हुआ करा ओकरे बाद मराई लगी है तो बोला लिया अपने बाबू की हमसे मत अरे हमसे मतलब कल बिया ना बरल पूछला